सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। राधावर कृष्ण चंद्र की जय। परम पूज्य गुरुदेव भगवान की जय। हनुमान जी महाराज की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। गजाननं भूतगणादिसेवितं, कपीतजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पदपंकजम्। अतुलित बलधामं हेमशैलाभिदेहं, दनुजवन कृशानु ज्ञानिनामाग्रगण्यम्। सकल गुण निधानं वानराणामधीशं, रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि। सियावर रामचंद्र की जय। जय जय सरस्वती माँ, मैं पखारौं तोर पैया, आबे तैं हा वीणा के बजैया। तोरे बिनती करौं मैं हा मैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। जय जय सरस्वती माँ, मैं पखारौं तोर पैया, आबे आबे वीणा के बजैया। तोरे बिनती करौं मैं हा मैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। हाथ में वीणा धरे, तैं मंजूर मा चढ़े। हाथ में वीणा धरे, तैं मंजूर मा चढ़े। तोला बंदाए वो सारी दुनिया, आबे तैं हा वीणा के बजैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। बिनती सुन ले हमार, हम तो आएन तोर दुआर। बिनती सुन ले हमार, हम तो आएन तोर दुआर। आजा आजा ज्ञान देवैया, आबे तैं हा वीणा के बजैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। जय जय सरस्वती माँ, मैं पखारौं तोर पैया, आबे तैं हा वीणा के बजैया। तोरे बिनती करौं मैं हा मैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। जय हो, जय हो सरस्वती मैया। बोलिए सरस्वती मैया की जय। सियावर रामचंद्र की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकम्। प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र भगवान की जय। गुरु गोविंद ठाकुर जी महाराज की जय। बरसाने वाली राधा रानी की जय। ये मानस गंगा मा उपस्थित माँ भद्रकाली मानस संघ के द्वारा रचित ये महागंगा छत्तीसगढ़ व्याख्यान प्रतियोगिता म जतेक भी सहभागी करइया हमर ये मानस संघ के प्रबुद्ध जन, हमर सियान मन ला, ये अवधपुर के धाम के समान ये हमर लोलेसरा ग्राम ला, अउ जतेक झन भी ये रामचरित मानस के सुंदर कथा के सुनइया, मोर दाई ददा, भाई बहिनी, दीदी महतारी, संगी साथी संगवारी, आप सबो के हृदय म बसइया वो राम माँ जानकी के सुंदर स्वरूप के चरण वंदन करत आज की कथा म आवा, हम सब श्रवण करन। जिन प्रकार से ये मानस प्रसंग हमन ला मिले हे, तो आज के हमर मानस प्रसंग जेमा हमला चर्चा करना हे, ममता तरुण तमी अंधियारी, राग द्वेष उलुक सुखकारी। बड़ा सुंदर पावन प्रसंग। आवा, कथा की ओर चलथन। ये कथा ला समझे बर मानस के प्रेमी श्रोता समाज, मोर दाई ददा, मोर भाई बहिनी हो, कहिस गोस्वामी तुलसीदास जी हा कि जब हमर हृदय म ममता आ जाथे ना, ममता के जब प्रगाढ़ मोह जब हो जाथे, तो कोनो प्रकार के अगर अन्यथा भी होवत रहिथे, तेनो दिखाई नहीं पड़े। अउ ए ममता रूपी अंधियारी तभे मिट सकथे, जब मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी जैसे भगवान, मोर पार ब्रह्म परमेश्वर जैसे सूर्य के किरण जब ये माया रूपी प्रभाव म पड़थे ना, तभे जाके मिट सकथे। ये सुंदर जेन चौपाई हमला मिले हे, तो ये चौपाई ला आवा हम सब झन आप सबके सहयोग से ये चौपाई ला समझे के प्रयास करथन, तो समझे के प्रयास म हमन सबो झन चलथन, फेर युद्ध होवत हे। युद्ध होवत हे रामचंद्र जी के अउ रावण के। 30 बान, 30 बान, अब 30 बान भगवान रामचंद्र जी ढीलत हवय। 30 बान ढीलत हे, तो 30 बान म 20 भुजा अउ 10 ठा सिर। देखो, तीर निकालत जात हे प्रभु हा। जइसे वो तीर निकाले ना, रावण ला तीर चलावय, तो रावण मरते नहीं हे। अउ आज भी मंथरा जिंदा हे, आज भी रावण हा जिंदा हे। ये चमत्कार देखो, आज भी जब ममता के मोह म हमन हा व्याप्त रहिथन ना, तो आज हमन हा लाखों रुपया खर्च कर करके बड़े-बड़े रावण के पुतला बनाथन, हर साल जलाथन, लेकिन ये माया रूपी जोन रावण हे, ये रावण हा मरत नहीं हे। अब मोर प्रभु, मोर राम जी के लीला ला देखो, बान के प्रयोग करत हे प्रभु हा। बान ला प्रयोग करत करत मोर प्रभु रामचंद्र जी श्रमित हो गे। श्रमित हो गे। श्रमित कहे के तात्पर्य हे कि भगवान हा बान ला चलावत चलावत थक गे, अउ अब्बड़ टाइम होइस ना, तो अपन मित्र विभीषण के ओर इशारा करिस, "अरे भले मानुष, हे मित्र सखा, अरे मोला बता तो सही, तोर भाई ह मरही कइसे?" अच्छा, तो मन म विचार आथे कि हमर का रामभद्र ह अतका अल्पज्ञ रहिस हे का? जेन जगत के पिता, जगत के निर्माण करइया ए, का वोला अतको पता नहीं हे कि रावण कइसे मरही, तेला पूछत हे? भैया हो, परम पूज्य गुरुदेव जी महाराज कहिथे, वो विभीषण ला नहीं पूछत हे। विभीषण ह तो ये हम सबो चराचर के जीव के माध्यम बना के ओखर से पूछत हे कि तुहू मन चाहत हो कि सही नियम म रावण ह मरे? वो तो विभीषण ला एक निमित्तिक बना करके पूछत हे, अउ ये रावण कोन हे? तो गोस्वामी तुलसीदास बाबा सुंदर कहिथे, मोह 10 मोल वृथा, मोह 10 मोल वृथा। ये जेन मोह हे, माया हे, ममता हे, जेन म हमन ये ग्रसित हन ना, यही रावण। राम जी ह 30 बार बान चला डरिस, 30 बार बान चला डरिस, बान चलात चलावत श्रमित हो गे। भगवान विभीषण ला कहिस, "त तोर भाई मरही कइसे फेर? मरही कइसे?" विभीषण कहिथे, फेर का कहिथे, आवव सुंदर भजन ले लन, फिर ए कथा सागर म प्रवेश करबो। बोलो रामचंद्र महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। भक्ति भजन हरि नाव है, दूजा दुख अपार। मनसा वाचा कर्मणा, कबीर सुमिरन सार। सियावर रामचंद्र की जय। हो, हो, भजन गाले, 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 गाले संगी मोर। भजन गाले, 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 गाले संगी मोर। चोला तोर तर जाही, भवसागर ले पार हो जाही, जीवन सफल हो जाही ना। चोला तोर तर जाही, भवसागर ले पार हो जाही, जीवन सफल हो जाही ना। भजन गाले, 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 गाले संगी मोर। भजन गाले, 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 गाले संगी मोर। तुलसीदास सुर कबीरा संत मन के वाणी, दादू दयाल मीरा मन के जग म हे कहानी। तुलसीदास सुर कबीरा संत मन के वाणी, दादू दयाल मीरा मन के जग म हे कहानी। माला जपत हरि नाम के पुण्य मिल गे जनम भर के, माला जपत हरि नाम के पुण्य मिल गे जनम भर के, जग म उँकर नाम होगे गा, जग म उँकर नाम होगे ना। भजन गाले, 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 गाले संगी मोर। भजन गाले, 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 गाले संगी मोर। भक्ति जेकर जीवन में हे होथे भागमानी, आज घलो जग म हवय बड़े बड़े दानी। भक्ति जेकर जीवन में हे होथे भागमानी, आज घलो जग म हवय बड़े बड़े दानी। हिरदय मा भाव भर ले मनखे के धर्म कर ले, हिरदय मा भाव भर ले मनखे के धर्म कर ले, होही कल्याणकारी जी, होही कल्याणकारी ना। भजन गाले, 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 गाले संगी मोर। भजन गाले, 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 गाले संगी मोर। चोला ह तोर तर जाही, भवसागर ले पार हो जाही, जीवन सफल हो जाही ना। चोला ह तोर तर जाही, भवसागर ले पार हो जाही, जीवन सफल हो जाही ना। भजन गाले, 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 गाले संगी मोर। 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 बोलिए सियावर रामचंद्र की जय। नाभि कुंड पे ईसु बस आके, अउ नाथ जियत रावण बल ताके। विभीषण मेर बार बार जब पूछिस ना मर्यादा पुरुषोत्तम राम जी हा, अरे मित्र, ए सखा, अरे तोर भाई के मरे के कोई प्रयोजन तो बता। विभीषण कहिथे, हे परमात्मा, आप तो अंतर्यामी हो स्वामी, आप ला सबो पता हे, किंतु हे परमात्मा, आपके ए लीला ए विभीषण घलो समझत हे। विभीषण कहिस, नाभि कुंड पीयूष बस आके, हे प्रभु, अउ नाथ जियत रावण बल ताके। प्रभु, 30 बान म काम चलने वाला नहीं हे प्रभु। आप अपन तरकस से बान निकालो अउ 31 बान ढीलो। काबर? काबर कि ये जो नाभि कुंड हे ना, ये नाभि कुंड म अमृत भरे हे, अउ जब तक कि ये नाभि कुंड ह वो अमृत ल आप अगर नहीं सुखा दो प्रभु, तब तक मोर भाई रावण ह मरने वाला नहीं हे। अच्छा, नाभि कुंड कहे के मतलब का हे? तो नाभि कुंड कहे के मतलब हे, ये चित्त के ओर इंगित करथे। अब चित्त का होथे? तो जेन चित्त मन, हमर बुद्धि म जेन विकार भरे हे, जेन अज्ञानता के, जेन ममता के दुर्विचार भरे हे, दुर्व्यवहार भरे हे, जब तक के ये दुर्भाव, दुर्विचार, ये चीज म जब तक वो 31वां बान नहीं पड़ही, तब तक के ये हमर जीवन से न मोह जाए, न माया जाए, न दुर्विकार जाए। भगवान तो रावण ला मारबे करही, कोई दूसर रावण ला नहीं मारे। भगवान ओखर निमित्त के, रावण ला अगर कोई मारही तो मोर मर्यादा पुरुषोत्तम राम मारही, लेकिन मोर प्रभु चाहथे विभीषण ला एक निमित्तिक बना करके, मोर प्रभु चाहथे कि अरे मानव, जतिक भी जीव बैठे हो ना, आप सबके सहभागिता होना जरूरी हे। रावण ला अगर मरना हे तो रावण ला मरे मा आप सबके सहभागिता होना जरूरी हे। अउ रावण कब मरही? जब हम अपन अंदर के अहंकार ला मिटा देबो, जब हम अपन अंदर के विकार ला मिटा देबो, जब हम अपन अंदर के दुराचार ला मिटा देबो, तब जाके रावण मरही। नहीं तो पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननी जठरे शयनम। बार बार तो ये जीवन ह मिलते रही। हमू मन ओ मर्यादा पुरुषोत्तम हमर रामचंद्र जी, हमर भगवान से प्रार्थना करन कि हे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम, हे मोर प्रभु, ये जो मोर माया के अंदर जोन संस्कार भरे हे ना, जोन विकार भरे हे ना, जेन दुराचार भरे हे ना, हे प्रभु, तोर से प्रार्थना करत हंव भगवान, ये जोन हमर चित्त म जेन बुराई भरे हे, ओ बुराई ला आपके सूर्य के समान, आपके तेज प्रकाश, ओ बाण हमर चित्त से, ओ चित्त म जेन दुर्विकार के अमृत भरे हे, ओला आप सोखे के काम करो प्रभु। ये जोन हमर मानस के हमन ला चौपाई मिले हे ना, एला हम हमर माता कैकेयी, हमर माता कैकेयी से भी हमला बहुत कुछ सीखे ला मिलथे कि ममता होथे का, ममता के कारण होइस का। तो महारानी कैकेयी के व्यक्तित्व, महारानी कैकेयी अतका विलक्षण हे। माता रानी कैकेयी के जोन चरित्र हे, ओखर अंतःकरण म, राजा दशरथ के अंतःकरण म जोन कमी आइस ना, वही कमी हमर मन के मन म घर करके बैठे हे। हम सब ह अपन आप ला पूर्ण पुरुषोत्तम मान के बैठे हन। भैया हो, एक बात सदैव याद रखो, आज राम राज्य काबर नहीं होवत हे? एखर कारण अगर ढूंढना हे ना, तो हमन ला बाहर ढूंढे के आवश्यकता नहीं हे। अगर सच में राम राज्य काबर होवत हे, एला अगर हमन ला ढूंढना हे, आज हमर जीवन म अशांति काबर हे, आज हमर मन के जीवन म दुराचारी हमर मन के व्यवहार काबर हे, आज रावण से भी ज्यादा हमर मन के भाव ह, स्वभाव ह, कुभाव होत जात हे, काबर अत्याचार होत जात हे, छोटे छोटे हमर बालिका के साथ, हमर बेटी के साथ, हमर महतारी के साथ आज अत्याचार होवत काबर हे? काबर कि ममता के, मोह के, लालच के, कपट के ये भाव हमर मन के हृदय म बैठे हे। आप सब सोच के देखो, अतिक बड़ विलक्षण शक्ति माता रानी कैकेयी के जब बुद्धि म विलक्षण गुण रखने वाली माँ कैकेयी के बुद्धि म आज रामचंद्र जी के देश निकाला होगे। रामचंद्र जी महाराज के आज देश निकाला होगे। ये राम आनंद के सिंधु हे, ये राम जोन हे आनंद के सिंधु हे, अउ जगत जननी माँ सीता, ये हा मूर्तिमान शांति हे। अउ भैया हो, अगर ये जीवन म ना सुख अउ शांति अगर ये हमर जीवन से निकल गे, ममता ला केंद्र म रखे के कारण आज अवधपुर म घलोक अनर्थ हो गे। अइसन सुंदर गोस्वामी तुलसीदास बाबा न जाने कतका तरीका से हम सब जीव ल समझावत हे, सिखावत हे। फिर आवा सुंदर भजन के माध्यम से श्रवण करबो। बोले राजा रामचंद्र महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। दुर्लभ मानुष जन्म है, देह न बारंबार। तरुवर जो पत्ता झड़े रामा, बहुरी न लागे डार। सियावर रामचंद्र की जय। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। गाले जी, गाले मोर संग मा। गाले जी, गाले मोर संग मा। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। गाले जी, गाले मोर संग मा। गाले जी, गाले मोर संग मा। पांच ठिन जिनिस ले संगी मानुष तन हा बने। धरती पानी अउ आकाश, अग्नि हवा ले तने। आखिर म हंसा उड़ी जाही, आखिर म हंसा उड़ी जाही, नाव रह जाही जग मा। गाले जी, गाले मोर संग मा। गाले जी, गाले मोर संग मा। धरम करम के रद्दा रेंग के तोला हमला हे जाना। करनी के फल ला भोगा, जिनगी के डोंगा चलाना। अपन अपन भाग सबो के, अपन अपन भाग सबो के, भरे हे रग रग मा। गाले जी, गाले मोर संग मा। गाले जी, गाले मोर संग मा। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। राम नाम संझा अउ हरि नाम बिहनिया। गाले जी, गाले मोर संग मा। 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 बोलिए सियावर रामचंद्र की जय। गोस्वामी तुलसीदास बाबा जी कहिथे कि महारानी कैकेयी जब ना ममता के वश में आ करके राजा रामचंद्र जी अउ माता सीता के तो निकाला होगे। लेकिन गोस्वामी बाबा कहिथे कि महाराज दशरथ, निकाले के पश्चात महाराजा दशरथ के प्राण निकल गे। जतेक भी महारानी रहिस, वो सबो महारानी हा विधवा हो गे। प्रजा अनाथ हो गे अउ प्रसन्न हे ना, तो केवल दुए झने प्रसन्न रहिस, केवल दू झन प्रसन्न रहिस। गोस्वामी तुलसीदास जी महाराज ए जगह म तीखा व्यंग करथे। मैं हमर ये मानस मंच म उपस्थित सबो झन के ध्यान आकर्षण करना चाहूं, जोन आज ये मोर चौपाई मिले हे। गोस्वामी तुलसीदास बाबा तीखा व्यंग करिस ए जगह म, कहिस, ममता तरुण तमी अधियारी। माँ कैकेयी, ममता तरुण तमी अधियारी, अउ राग देश उलक सुखकारी। आज जगत के वंदन भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जइसे वन निकाला होइस ना, तो प्रजा चारों ओर हाहाकार मच गे, चारों ओर अशांति फैल गे, चारों ओर अइसे लगत हे मानो अपन ये शरीर से प्राण निकल गे। आज अवधपुर अतका सुन्ना हो गे। आज जेन अवधपुर म चारों ओर खुशहाली रहिस, आज अवधपुर चारों ओर देखे म अइसे लगत हे मानो शमशान घाट बन गे आज अवधपुर ह। जब ममता के प्रभाव होथे ना दाई ददा हो, हमरो जीवन म जब ममता के प्रभाव, जब अत्यधिक मोह माया हमर जीवन म बइठ जथे ना, तो केवल दू झन ला खुशी मिलथे। आज माता कैकेयी जोन हे ना, अउ इही बात ला व्यंग करते हुए गोस्वामी तुलसीदास बाबा कहिथे, ममता तरुण मई अधिकारी अउ राग द्वेष उलुख सुखकारी। दू झन प्रसन्न हे, राग अउ द्वेष। ये ममता के गहरे अंधकार म दू झन पक्षी, जेन उल्लू के पक्षी रहिथे ना, उल्लू पक्षी हा, ओ रात के समय उही मन ला दिखाई देथे, अउ जब दिखाई देथे तेने ह प्रसन्न हे। ओमन ला अइसे लगथे कि ये दुनिया म रात्रि के समय, ये घोर रात्रि म अगर कोई देख सकथे, मैं अपन आप म अतका मगन हंव, अतका खुशी हंव, मोला दिखाई देवत हे। आज माता कैकेयी घलो कहत हे, वाह, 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 धन्य हो गे आज मोर जीवन, जेन मैं षड्यंत्र करे रहे हंव। आज मैं अपन वो षड्यंत्र म कामयाब हो गए हंव। मोर बेटा भरत बनही राजा, मोर बेटा भरत बनही राजा, मैं बनहूं महारानी। धन्य हे माता कैकेयी। हे मानस के प्रेमी श्रोता समाज, हम सब सोच के देखन, माता कैकेयी कोई साधारण हे? ज्ञानवान, गुणवान राजा दशरथ कोई साधारण हे? चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ। लेकिन आज ममता के प्रभाव हे ए जगह मा। आप सब सोच के देखो, मोर पुत्र जेन मोर ए शरीर से उत्पन्न होए वो पुत्र आज राग अउ ये जगत के पिता मर्यादा पुरुषोत्तम राम म माता कैकेयी द्वेष देखत हे। ये ममता के प्रभाव देखो, ये उही दू उल्लू हे। माता कैकेयी अतका विलक्षण शक्ति वाले नारी हे। सबसे ज्यादा मर्यादा पुरुषोत्तम मोर राम, मोर भगवान, ओला कोई प्रिय रहिस हे ना, तो माता कैकेयी रहिस हे। माता कैकेयी ल जेन मोर मर्यादा पुरुषोत्तम अपन माता कौशल्या से भी ज्यादा माने, अउ सबसे ज्यादा मोर राम, मोर प्रभु, मोर मर्यादा पुरुषोत्तम, मोर भगवान ला अगर कोई प्रेम करने वाला हे, तो बचपन से माता कैकई वो भगवान राम ला प्रेम करत रहिस, लेकिन आज देखव माया के प्रभाव, आज देखन हम सब, ये हम सब चीज से हमला सीखना चाही कि वतेक विलक्षण वाले माता कैकई के बुद्धि, जब ये ममता के प्रभाव पड़िस ना, ये ममता के जब कुपोप पड़िस कहि सकथन ओ जगह मा, तो माता कैकई सोच के देखव, जेन अपन शरीर से उत्पन्न करे हे भरत ला, आज वो भरत मा ओला राग दिखत हे। ये जगत के पालन करइया हे, ये जगत ला चलइया हे, ये जगत के वंदन हे। चारों ओर, चारों सृष्टि मा जेकर जय जयकार होथे, जेकर बिना एक पत्ता नहीं हिल पावे। हरि व्यापक सर्वत्र समाना कहिथे, जेन जगह मा, हर जगह मा हरि विद्यमान रहिथे। आज वो मर्यादा पुरुषोत्तम राम, आज वो मोर परम पिता भगवान, माता कैकई ला एक साधारण द्वेष देखत हे ओमा। अगर द्वेष नहीं देखतिस ए जगह मा ना, तो माता कैकई बचपन से जेन राम ला प्रेम करत रहिस, बचपन से जेन राम ला अपन आंखी के तारा मानत रहिस हे, आज अपन मोह के कारण, आज अपन बेटा ला राजा बनाए के कारण भगवान मा द्वेष नहीं देखतिस, लेकिन ये माया के प्रभाव हे। हम सबला भगवान से रोज दिन, नित्य प्रतिदिन ये प्रार्थना करना चाहिए कि हे परमात्मा, हे मोर राम, हे मोर प्रभु, हे भगवान। जब माता कैकई सही के बुद्धि ह फेर जथे भगवान, तो हे परमात्मा, हमन तो एक साधारण जीव अन, एक तुच्छ जीव अन परमात्मा, हमर मन मा अतका विवेक नहीं हे, हमर मन मा अतका कोई गुणवान नहीं हन, अतेक हमर मन मा कोई ज्ञान के भंडार नहीं हे प्रभु। जइसन भी हन तोर लइका हन भगवान, जइसन भी हन तोर शरण मा हन प्रभु, जइसन भी हन तैं हमला अपना ले मोर राम। अउ हे परमात्मा, आपसे बारंबार निवेदन हे भगवान, कम से कम जेन आज ये गति अवधपुर के होगे ममता के प्रभाव से, जेन रामचंद्र जी महाराज ला ओकर पूरा प्रजा कब से ताकत रहिस कि हमर राम राजा बनही, हमर माता जानकी रानी बनही, यहो सौभाग्य हमर मन के, ये दुनों नयन अतका तरस जही ओकर मन के दर्शन पा करके आज चारों ओर प्रजा हाहाकार होगे। राम जी जब निकलिस ना, जेन घर म कहूँ सुख निकल गे, जेकर घर ले कहूँ शांति निकल गे, फिर ओकर घर शमशान घाट बन जथे, चारों ओर अशांति फैल जथे अउ चारों कार हाहाकार मच जथे। तो गोस्वामी तुलसीदास बाबा सुंदर तंज कसथे। फिर आवा सुंदर भजन के माध्यम से श्रवण करबो। बोले राजा रामचंद्र महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। जेहि घर साधु न पूजिए, हरि की सेवा नाहीं। ते घर मरघट सारखे, भूत बसै तिन माही। सियावर रामचंद्र की जय। अवधपुर मा राम के होय बनवास, राजा दशरथ ला विपत पर गे, सुन्ना होगे संगवार। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भइया गा मोर कइसे विधि के विधान। अवधपुर मा राम के होय बनवास, राजा दशरथ ला विपत पर गे, सुन्ना होगे दरबार। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भइया गा मोर कइसे विधि के विधान। बाते मानिस हे दाई मंथरा के, कैकई के बुध हराय। बाते मानिस हे दाई मंथरा के, कैकई के बुध हराय। रामे ला बनवासो ना चाही कहिके, कोपे भवन मा जाय। रामे ला बनवासो ना चाही कहिके, कोपे भवन मा जाय। राजा दशरथ हा बाते सुनिस ता, राजा दशरथ हा बाते सुनिस ता, लागत बिके समान। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भैया गा मोर कइसे विधि के विधान। 14 बछर बने बन मा निकल गे रामे लखन अउ सीता। 14 बछर बने बन मा निकल गे रामे लखन अउ सीता। लोक निंदा झन होवय कहिके लाजे रखे अपन पिता। लोक निंदा झन होवय कहिके लाजे रखे अपन पिता। जंगल झाड़ी म भटकत हावय, जंगल झाड़ी म भटकत हावय, समय होगे बलवान। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भैया गा मोर कइसे विधि के विधान। अवधपुर मा रामे के होय बनवास, राजा दशरथ ला विपत पर गे, सुन्ना होगे दरबार। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भैया गा मोर कइसे विधि के विधान। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भैया गा मोर कइसे विधि के विधान। संगवारी गा मोर कइसे विधि के विधान, ये दे भैया गा मोर कइसे विधि के विधान। बोलिए सियावर रामचंद्र की जय। महारानी कैकेयी जोन रहय बहुत प्रसन्न हे, अउ अतिक परम प्रसन्न होइस माता कैकेयी हा। सोन के सुंदर थाली बना करके, सजा करके, अउ षड्यंत्र करके माता कैकेयी जोन रहिस ना, वो अगोरा करत हे कि अब मोर बेटा ह राजा बन जही। तो मानस के प्रेमी श्रोता समाज, अतेक बात ल तो सोच डरिस माता कैकेयी, लेकिन अपन जिन कोख से जिन भगवान मोर भरत जइसन भाई ल ना जन्म दे रिहिस हे माता कैकेयी ह, ओ मोह के वश म अतका भी नइ समझ पाइस। आप सब सोच के देखो, जेन भी ममता म ओ सोच तो रखिस, लेकिन भरत जइसे भाई, जब भरत जी अयोध्या म प्रवेश करिस ना, तो वो जन्म देवैया वो कैकेयी ला बोलिस, रामचरित मानस गवाह हे, अरे कुलटा नारी। आप सोच के तो देखो, जिन बेटा बर वो कैकेयी हा माया के वश म आ करके, जेला राग मानत रहिस हे रामचंद्र, जेला द्वेष मानत रहिस हे, वो भरत आज राम स्वरूप बन करके, वो भरत अपन महतारी ला यहाँ तक के कह दिस कि तोर कारण मोर पिता समान मोर भाई ला बनवास होगे। अरे कलंकनी, अरे कुलटा, जब मैं कोख म रहेंव त तैं उही समय मोला काबर नइ मार देस? तोर जइसे माता पा करके आज मैं अपन आप ल कलंकित महसूस करत हंव। तो कहे के तात्पर्य हे, कि मोह अउ ममता के कारण माता कैकेयी ह भरत ला राजगद्दी देवाय के खातिर बर माता कैकेयी अनेकों अनेकों प्रयोजन करिस भैया हो, लेकिन सूर्य के समान भरत जी के, भरत जी जैसे संत के प्रभाव माता कैकेयी के ऊपर नहीं पड़िस। तो हमू मन भगवान से प्रार्थना करन, ए सत्संग करन, ए भजन करन, ए राम के समीप म जावन, सत्संग करन, डुबकी लगावन, तभे जा करके ए जीवन के हमरो मन के भवसागर ले पार तर पाबो। तभे गोस्वामी तुलसीदास बाबा कहिथे, जब राम नाम मनि दीप धरो, राख जिभ के द्वार। जब हमर ये हृदय म राम नाम रूपी जब दिया ह बरही ना, तभे ये ममता रूपी अंधकार ह अउ राग द्वेष के समान जेन दू उल्लू प्रसन्न होवत हे, ओकरो समापन हो जही। ये प्रकार से सुंदर गोस्वामी तुलसीदास जी वर्णन करथे। बोल राजा रामचंद्र महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। आए हैं सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले रामा, एक बंधे जंजीर। सियावर रामचंद्र की जय। चलो मन बंसरी बजावे जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुमा झूम। रास रचावे जी हाँ गोप ग्वाला रे, मृदंग बाजे रुम झूम। मोर सुवाना मृदंग बाजे रुम झूम। चलो मन बंसरी बजावे जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुमा झूम। रास रचावे जी हाँ गोपी ग्वाला रे, मृदंग बाजे रुमा झूम। मोर सुवाना मृदंग बाजे रुमा झूम। चलो मन बंसरी बजावे जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुमा झूम। रास रचावे जी हाँ गोप ग्वाला रे, मृदंग बाजे रुम झूम। मोर सुवाना मृदंग बाजे रुम झूम। तरी हरि नहान रे नाना, मोर सुवाना तरी हरि नहान रे नाना ना, तरी हरि नहान रे नाना, मोर सुवाना तरी हरि नहान रे नाना ना। रुन झुन रुन झुन कदम के छैया। रुन झुन रुन झुन कदम के छैया। नाचथे मयूरा मन जोरे जोरे बइहा। नाचथे मयूरा मन जोरे जोरे बइहा। कदली कछार जिहाँ बोले पपीहा रे, भौंरा गुनगुनावय गुनगुन। रास रचावय जिहाँ गोप गोवाला रे, मिरदंग बाजे रुम झूम। मोर सुवाना मिरदंग बाजे रुम झूम। तरी हरि नहान रे नाना, मोर सुवाना तरी हरि नहान रे नाना ना। तरी हरि नहान रे नाना, मोर सुवाना तरी हरि नहान रे नाना ना। छल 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 छलकथे जमुना। छल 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 छलकथे जमुना। झनन झनन झनके ताल अउ तमूरा। झनन झनन झनके ताल अउ तमूरा। महर महर मन म मन लहरावय रे, भौंरा गुंजावय गुनगुन। रास रचावय जिहाँ गोप गोवाला रे, मिरदंग बाजे रूम झूम। मोर सुवाना मिरदंग बाजे रूम झूम। तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना, तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना। चलो मन बंसरी बजावय जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुमा झूम। रास रचावय जिहाँ गोप गोवाला रे, मिरदंग बाजे रूम झूम। मोर सुवाना मिरदंग बाजे रूम झूम। चलो मन बंसरी बजावय जिहाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुमा झूम। रास रचावय जिहाँ गोप गोवाला रे, मिरदंग बाजे रूम झूम। मोर सुवाना मिरदंग बाजे रूम झूम। तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना, तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना, तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना, तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना, तरी हरी नानरी नाना, मोर सुवाना तरी हरी नानरी नाना ना। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, राधावर कृष्ण चंद्र की जय, परम पूज्य गुरुदेव भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, सब संतन की जय। बहुत बहुत धन्यवाद। माता रानी मानस परिवार बसनी बेमेतरा, बहुत ही सुमधुर संगीत एवं व्याख्यान के माध्यम से भगवान श्री रामचंद्र जी के गुणानुवाद को कहने और सुनने का सुअवसर दिए, इसके लिए समस्त ग्रामवासी हृदय से आभारी हैं। विदाई की बेला है, सुनने का तो मन बहुत हो रहा था, लेकिन क्या करें, समय की पाबंदी को देखते हुए माता रानी मानस परिवार को यहीं पर विदाई देते हुए, विदाई के लिए मैं सुशील वर्मा, दोनों सुशील वर्मा को आमंत्रित करता हूँ, मानस परिवार को विदाई के लिए आएं। बोलिए सियापति रामचंद्र की जय। माता रानी मानस परिवार बसनी को यहीं पर हम लोग विदाई देते हैं। कल 12 तारीख, कल सुबह स्थानीय मानस मंडली के द्वारा प्रस्तुति 9:30 बजे से प्रभु के आशीर्वाद ग्राम बहरा के द्वारा प्रस्तुति, उसके बाद मंचीय कार्यक्रम संपन्न होगा। ग्रामवासियों से विनम्र आग्रह कि इस पावन गंगा में गोता लगाने के लिए अधिक से अधिक संख्या में मानस रूपी गंगा में गोता लगाने के लिए अधिक अधिक संख्या में कल से फिर अपना समय देंगे। बोलिए सियापति रामचंद्र की जय। सुशील वर्मा के तरफ से माता रानी मानस परिवार बसनी को 100 रुपया का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। बोलिए सियापति रामचंद्र की जय।